बेटावा के घरवा में। रिकॉर्डिंग बाय निषाद रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर। बेटावा के घरवा में चढ़ते आसीन हम झुलुआ लगैनी चढ़ते आसीन हम झुलुआ लगैनी निमिया के डरवा में। चढ़ते आसीन हम झुलुआ लगैनी निमिया के डरवा में। पके बाघावा के मैया सवारी ओहे बेटावा के घरवा में। पके बाघावा के मैया सवारी ओहे बेटावा के घरवा में। चढ़ते आसीन हम झुलुआ लगवनी निमिया के डरवा में। चढ़ते आसीन हम झुलुआ लगवनी निमिया के डरवा में। पके बाघावा के मैया सवारी ओहे बेटावा के घरवा में। पके बाघावा के मैया सवारी ओहे बेटावा के घरवा में। म्यूजिक बाय दीपक निषाद। पके बाघावा के मैया सवारी ओहे बेटावा के घरवा में। खीर पूरी हलुआ से माई के भोग लगाईब लेके सजावट मैया जी के पूरा पंडाल सजाईब। खीर पूरी हलुआ से माई के भोग लगाईब लेके सजावट मैया जी के पूरा पंडाल सजाईब। जयकारा से गुंजा देव पूरा जयकारा से गुंजा देव पूरा गौआ नगरिया के। जयकारा से गुंजा देव पूरा गौआ नगरिया के। पके बाघावा के मैया सवारी ओहे बेटावा के घरवा में। पके बाघावा के मैया सवारी ओहे बेटावा के घरवा में। म्यूजिक बाय दीपक निषाद। पके बाघावा के मैया सवारी ओहे बेटावा के घरवा में। गोविंद विकास मैया के तो पूजा करता रे। राहुल राजा मैया के तो भजन गावता रे। दीपक निषाद मैया के तो पूजा कहरता रे। राहुल रसीला मैया जी के भजन गावता रे। चंदन सहनी सुनए मैया अभय दीवाना सुनो ए मैया रहे इंतजारवा हमें। विवेक बवाली सुनो ए मैया रहे इंतजारवा हमें। पके बाघावा के मैया सवारी ओहे बेटावा के घरवा में। पके बाघावा के मैया सवारी ओहे बेटावा के घरवा में। रिकॉर्डिंग बाय निषाद रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर।